एक ख्याल छाणींदड़ अप्सरा, एक ख्याल छाणींदड़ अप्सरा, तुखे याद आए भलाए न अॼु शबे क़दुर आहे। ॿिनि नुस्खनि जी आत्मकथा अॼु पाण में परती हुई, जंहिंजो महाग लिखंदड़ मुंशी अंधो हो, अंधो ई जी सघिजे थो। तॾहिं आऊं तुंहिंजा ॻोढ़ा हर पल तसवर में सुरकियां थो। तोखे ख़बर आहे हिकु पल में छा थी सघे थो। हिकु पल में ज़मीर खे थुॾा हणी छिरकाए सघिजे थो। हिकु पल में वचन करे नामुकर थी सघिजे थो। हिकु पल में गले लाइ पोयां खां वार करे सघिजे थो। ॾिस आऊं केॾो होशियारु थी वियो आहियां, पर अञा बि तोसां उहे ई ॿाराणियूं कंदो आहियां। बसि पंहिंजी क़िस्मत में जेका भोगना तराशिल हुई, सा पाण खे राज़ी ख़ुशी काटणी पवंदी। छो त यार कातिब पंहिंजो कॾहिं थियो ई कोन्हे। अॼु पंहिंजे अवल गुफ़्तगू खे पूरो वर्ष थियो आहे ऐं ठीकु अॼु खां 40 ॾींहं खां पोइ पंहिंजे विछोड़े जी पहिरीं सालगिरह आहे। अॼु जॾहिं मूं तुंहिंजे तोतले आवाज़ खे मौसीक़ी जे समुरनि सुरनि में ख़ुदि मल्हाईंदे गुनायो हो, ऐं मूं तॾहिं ॼातो दर्द जेकॾहिं के इंसान जे रूप में मुंहिंजे अॻियां बीह हा त उहो सरापा तो जहिड़ो ई ॿाहिरां अलड़ ऐं अंदरां नाबूद थियल हुजे हा। मूंखे बि पोइ कल पई त चंड जे हीअं ते फितरी दाग़ छो आहे। शायदि दाग़दार शयुनि ते फितरत जो ख़ानदानी हक़ रहियो आहे। न त तूं मूंखां बसि उते हिरण ॾे हिन रंभ खे, न त मुंहिंजा ॻोढ़ा तुंहिंजे बसंती जहान में खलल विझी छॾींदा। ए माउ जहिड़ी मिठी महबूबा, ए माउ जहिड़ी मिठी महबूबा, पुलिस रातनि खां पाण छॾाए ऐं अज़ल खां उमास रातिनि जो उन भूअं ॾांहुं भॻो आहियां, जंहिंजे वेकिरे सीने ते कचड़ा कावा रेज़ा रेज़ा थियल आहे। पर पिया उन पंध में मुंहिंजनि पेरनि खां वधि मुंहिंजो रूह चिचिरजो आहे, जंहिंजी अज़ियत मुंहिंजे अखियुनि खे भोगणी पई आहे। ॾिस कीअं समूह पंहिंजे रेशमी नाते सां हथ छड़ान करे खिसकी वियो। जीअं रकीब घणे भाङे नाइनि कंदा, ही दिलनि जी जलावतनी शाल रहंदी अचे। तोखे कोसनि गोड़नि सां यशकिया साल मुबारक। मोहबतूं कहिड़ियूं क़ाइमु बसि शाल साह खणंदी रही, शाल साह खणंदी रही।